जवाकुसुम शङ्काशं कश्यपीं महाद्युतिं धन्तारिं सर्वभावघ्नमनतोऽस्मि दिवाकरं दिव्यशङ्खतुषाराभं क्षीरदार्णवसम्भवं नमामि शोष्णं भक्तशम्बरमकुटभूषणं धरणिकर्भसम्भूतं विद्युत्पुञ्जसमप्रभं कुमारं शक्तस्तं च रहितं नमाम्यहं प्यङ्गुकोटिकाश्यामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्यं सर्वगुणवेदं नमामि शोष्णं श्रुतं देवोत्तरमनीषिणां च गुरुं कर्मसन्निधं बन्धभूतं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पतिं हिं कुन्दमिनलाभं दत्तनं परमं गुरुं सर्वशास्त्रप्रोक्तारं भार्गवं पुनमहं नीलाञ्जन च प्रखं रविसूतमहाग्रहं छायाया गर्भसम्भूतं वन्दे भक्तशरीश्वरम् अर्धकायं महद्घोरं चन्द्रदित्तो विवर्धकं सिंहिकायाः सूतं रुद्रं तं राहुं पुनमहं पलालधूमशङ्काशं ताराग्रह विमर्दकं रौद्रं रुद्रातकं क्रौं तं केतुं पुनमहं वैष्णक्तमीदं स्तत्रं जपरत्नतक्षुचि दिवावदुर्वात्रं शान्तुस्तस्य न संशयः ऐश्वर्यमतुलं तेषामरकं पुष्टिवर्धनम् नरो नारीव्यक्ताञ्चु भवेद्दुःस्वप्नशनम् रक्षक्रोग्निर्जं वाद्यचान्यग्रहो किलोका ते सर्वे शुभं दस्ति वैश्वब्रह्म संशय इति श्रीवैश्वविरोचितं नवग्रहस्तत्रं समाप्तम्।